नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना जि लक्ष्मी। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। स्वन्ति नखःया झ्वलय् सोमबार लक्ष्मी पुजा लिसें न्ह्यःने तिथिकाःपिन्सं म्हपुजा यात। यलया मंगलय् विदेशीतय्त मंकाः म्हपुजा जुल। येँया मय्ति मय्ति अजिमाद्यःया जात्रा हनाच्वन। देय् तसकं मछिंगु अवस्थाय् दुगुलिं सचेत जुइमाःगु ई वःगु नेपाली कंग्रेसया सभापति शेरबहादुर देउवाया धापू। किजापुजा खुन्हु बाल गोपालेश्वर द्यःया मूर्ति पश्चिम ध्वाखाय् तयाः पुजा यायेगु व्यवस्था जुल। व इराकय् सरकार विरोधी आन्दोलनया झ्वलय् सीपिनिगु ल्याः 74 म्ह थ्यन। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। आइतबाः लक्ष्मी पुजा याःपिन्सं सोमबाः म्हपुजा याःगु दु। थःगु हे म्हया पुजा यानाः हनीगु म्हपुजाय् छेँजःपिं फुक्कं च्वनाः थकालि नकिंया ल्हातं सगं कायेगु चलन दु। जंकु याये धुंकूपिं मस्तंनिसें फुक्कं छेँजः च्वनाः मन्दया न्ह्यःने म्हपुजा यायेगु नेवाःतय्गु बिस्कं परम्परा खः। थकालिंनिसें छसिकथं च्वनाः छेँजःपिं भ्वछिं नापं म्हपुजा याइ। म्हपुजाबलय् च्वइगु मण्डलय् अष्टमंगल दुथ्याना च्वनीसा च्याहः पलेहः दुगु प्वताय् चुंया मण्डलय् ताय्, वा, आखय्, अबिर लिसें चिकं मण्डल दय्काः स्वां व खेलु इताः सहित म्हपुजा याइ। सूर्य लूबलय् दुगु तिथि न्हिच्छि हे जुइ धइगु मान्यताय् स्वन्ति नखःया स्वन्हुया दिं सोमबाः सुथ न्हापा नं नेवाःतय्सं लक्ष्मी द्यः दुकाःगु दु। नेवाः परम्पराकथं सुथ न्हापां फिखालखुं लक्ष्मी द्यःयात पुजा यानाः छेँय् धुकू वा आगमय् तक सालाः सुथय् लक्ष्मी द्यः दुकायेगु याइ। थथे यानाः सुथय् लक्ष्मी द्यः दुकाये धुंकाः सनिलय् नं छेँजःपिं सकलें जानाः लक्ष्मी द्यःया पुजा याइ। म्हपुजा व किजापुजा निन्हु तक थीथी घासा, मरिचरि, ग्वाः लिसें मसला नापं लक्ष्मी द्यःयात भ्वय् ब्वःछानाः पुजा याइ। सनिलय् नं मू लुखांनिसें लक्ष्मी पुजा याइगु क्वथा तक बँ थिलाः प्वताय् व अबिरं मण्डल च्वयाः लक्ष्मी द्यःया पलाख्वाँय् दय्काः पाल्चा छ्यकीगु चलन दु। मत च्याकाः तिसा, ध्यबा, वा, जाकि, फलफुल, मरिचरि व स्वांमा तयाः लक्ष्मी द्यःया मूर्ति वा किपातय् पुजा याइ। दच्छिया दकलय् लिपांगु दिं जूगुलिं व्यापार व्यवसाय याइपिन्सं लक्ष्मी पुजा खुन्हु दच्छिया ल्याःचाः तयेगु चलन नं दु। यलया मंगलय् विदेशीतय्त मंकाः म्हपुजा याःगु दु। म्हपुजा नेवाः जातिं परापूर्वकालंनिसें हनावयाच्वंगु छगू विशेष धार्मिक, दार्शनिक व सांस्कृतिक महत्वं जाःगु नखः खः। दच्छियंकं झीगु जीवनय् छुं नं कथंया बांमलाःगु घटना मजुइमा, सुस्वास्थ्य व दीर्घायु जुइमा व यानागु ज्या ताःलायेमा धासें थःगु हे म्ह अर्थात् आत्मायात पुजा यायेगुयात हे म्हपुजा धायेगु यानावयाच्वंगु खः। थज्याःगु विशेष महत्वं जाःगु म्हपुजाप्रति विदेशी पर्यटकत नं आकर्षित जुयावयाच्वंगुयात ध्यानय् तयाः थुगुसी ज्यापु समाज यलं मंगलय् च्वंगु पाटन म्युजियमय् मंकाः म्हपुजाया ग्वसाः ग्वःगु खः। थुगु मंकाः म्हपुजाय् 45 म्ह विदेशीतय्सं ब्वति काःगु खः। म्हपुजाबलय् दय्कीगु मण्डल, विधि व्यवहार, अले म्हपुजायात माःगु खेलु इताः, म्ह जजंका, पुजा सामान, खय् सगं, सगं कायेबलय् माःगु खेँ, न्या, ला, अय्ला, धौ आदिया धार्मिक, सांस्कृतिक व दार्शनिक पक्षयात कःघानाः मंकाः म्हपुजाया ज्याझ्वः याःगु खः। The fruit citron at the center, above the fruit citron, so you can for wine. So whenever you receive the truth from, this is one of the historical part of medieval period. Fish and lentil bread on left hand, and on right hand, local offering the second round. देय् न्यंकं स्वन्ति नखः तःजिक हनाच्वंगु इलय् येँया म्येति च्वंपिं नेवाःतय्सं धाःसा म्येति अजिमाया द्यःखः जात्रा हनाच्वंगु दु। म्येति जात्राया झ्वलय् पञ्चकुमारी, महालक्ष्मी व गनेद्यःया द्यःखः जात्रा याइगु खः। जात्रा दँय्दसं खिचापुजा खुन्हुनिसें न्ह्यानाः म्हपुजा खुन्हु क्वचाइ। जात्राया न्हापांगु दिं खिचापुजा खुन्हु सांस्कृतिक बाजं नाप मालीगामय् च्वंगु द्यः छेँय् वनाः महालक्ष्मी व पञ्चकुमारी द्यःया जात्रा यानाः म्येतिया देगलय् विराजमान याका हइगु खः। अथे हे लक्ष्मी पुजा खुन्हु न्हिनय् मस्तय्त छुं नं कथंया ल्वचं मकयेमा धकाः मरः जा नकीगु व अनंलि गनेद्यःया द्यःखः सहित चच्छि जात्रा याइ। अथे हे जात्राया स्वन्हुया दिं म्हपुजा खुन्हु न्हिच्छि जात्रा यानाः अनं हाकनं मालीगामय् च्वंगु द्यः छेँय् थ्यंकाः जात्रा क्वचाइ। नेपाल संवत् 1140 धुंदँ क्यनेत्यंगु लसताय् येँ महानगरपालिका वडा नम्बर 19य् च्वंगु इन्द्रविनायक क्लबं भिन्तुना कालबिल लिसें सुकुन्दा याः न्ह्याकूगु दु। आइतबाः येँय् जूगु सुकुन्दा याः ज्याझ्वःया उलेज्या संघीय संसदया सांसद जीवनराम श्रेष्ठ व क्लबया नायः विनोद शाहीं यानादीगु खः। र्‍यालीइ आपालं नेपालभाषा ख्यःया लोकं ह्वाःपिं कलाकारत लिसें स्थानीयतय्गु ब्वति दुगु खः। येँया मरुध्वाखां न्ह्याःगु याः मरु, मखं, वंघः लगायतया थीथी थासय् चाःहिलाः हाकनं मरुध्वाखाय् थ्यंकाः क्वचाःगु खः। नेपाल मण्डल समाचारय् पलख लिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। देय् तसकं मछिंगु अवस्थाय् दुगुलिं सचेत जुइमाःगु ई वःगु नेपाली कांग्रेसया सभापति शेरबहादुर देउवाया धापू। किजापुजा खुन्हु बालगोपालेश्वर द्यःया मूर्ति पश्चिम ध्वाखाय् तयाः पुजा यायेगु व्यवस्था जुल। व इराकय् सरकार विरोधी आन्दोलनया झ्वलय् सीपिनिगु ल्याः 74 म्ह थ्यन। सबै हिरा कहाँ मूल्यवान हुन्छ र? पर्फेक्ट कट, कलर, क्ल्यारिटी र इच्छा अनुसारको क्यारेटको हिरा पो हिरा त। विगत 21 वर्षदेखि हजुरहरूको सेवामा समर्पित विश्वस्तरीय हिराका गहनाहरूको लागि एकमात्र रोजाइ RB Diamond Jewellers, Pyukha New Road, 4233113, 4233114. Nepal मण्डल समाचारय् हाकनं लसकुस। आः ल्यं दनिगु समाचार। नेपाली कांग्रेसया सभापति शेरबहादुर देउवां देय् तसकं मछिंगु अवस्थाय् दुगु धासें फुक्क सचेत जुइमाःगु ई वःगु धयादीगु दु। नेपाली कांग्रेस ख्वपं नेपाल संवत् 1140 स्वन्ति व छठ पर्वया लसताय् सोमबाः ख्वपय् ग्वसाः ग्वःगु भिन्तुना कालबिल ज्याझ्वलय् वय्कलं कम्युनिस्ट सरकारं देय्‌यात तसकं मछिंगु अवस्थाय् थ्यंकूगु धयादीगु खः। वय्कलं जनताया अधिकार लाका कायेत थीथी विधेयकत हःगु व कर अप्वय्काः जनतायात दुःख बीगु ज्या याःगु द्वपं नं बियादीगु दु। वय्कलं कम्युनिस्ट सरकारयात लिसः बीत हे वइगु उपनिर्वाचनय् छुं नं हालतय् नेपाली कांग्रेसयात त्याकेमाः धयादीगु खः। वय्कलं नेपाली कांग्रेसयात त्याकेत फुक्कं कार्यकर्ता छधी जुयाः न्ह्याः वनेत निर्देशन नं बियादीगु दु। अथे हे वय्कलं आःया अवस्थाय् कांग्रेस छधी जुयाः हाथ्याया सामना यायेमाःगु धारणा नं तयादीगु खः। नेपाल बडा अप्ठ्यारो अवस्थामा पनि छ। त्यसैले यो कुरा त छँदैछ, तर यसलाई जवाब दिनुपर्ने भएको छ। र कम्युनिस्टहरूलाई जवाफ दिनुपर्ने भनेको छ। यहाँको चुनावमा विजय गराएर। किजापुजा खुन्हु येँया न्हू पुखुली दुगु देगःया पश्चिम ध्वाखाय् बाल गोपालेश्वरया मूर्ति तयाः पुजा यायेगु व्यवस्था यानागु राष्ट्रिय पुनर्निर्माण प्राधिकरणं धाःगु दु। किजापुजा खुन्हु जक चालीगु न्हू पुखूया दथुइ च्वंगु बाल गोपालेश्वर देगःया पुनर्निर्माणया ज्या 60गू प्रतिशत जक क्वचाःगुलिं थुगुसिनं सर्वसाधारणं देगलय् दुहां वनाः दर्शन याये मखनीगु जूगु दु। मंगलबार किजापुजा खुन्हु सुथसिया 7 ताः इलंनिसें सनिलया 7 ताः 8 ई तक दर्शनया व्यवस्था यानागु प्राधिकरणं जानकारी ब्यूगु दु। विक्रम सम्वत 2072 वैशाख 12 या तःपुखाचं पूर्णरूपय् लिच्वःलाःगु न्हू पुखू व बाल गोपालेश्वर देगःया पुनर्निर्माणया ज्या लिपा लानाच्वंगुलिं थुगुसिया स्वन्ति नखलय् नं बाल गोपालेश्वर देगः चाय्के मफुगु खः। थौंकन्हय् देगःया जःखः सुचुकुचु व देगःया पुनर्निर्माणया निंतिं मालीगु सिँ निर्माण जुयाच्वंगु दु। पिनं खंक ज्या मजूसां नं पुनर्निर्माणया निंतिं माःगु कथंया सामग्री धाःसा निर्माण जुयाच्वंगु प्राधिकरणं धाःगु दु। देगः पुलांगु शैलीं पुनर्निर्माण यायेत वंगु असार 24 गते राष्ट्रिय पुनर्निर्माण प्राधिकरणं ठेक्का सम्झौता याःगु खः। सम्झौता जूगु 15 दँ खुन्हुनिसें 10 लःया दुने निर्माण क्वचाय्केगु कथं प्राधिकरण निर्माण कम्पनी शेयर तुलसी कन्स्ट्रक्सन जेभी लिसे सम्झौता याःगु खः। न्हू पुखू पुनर्निर्माणया निंतिं प्राधिकरणं उपभोक्ता समितिपाखें 9गू करोड व 97गू लख तका बजेट फ्यानातःगु दु। पुखू व देगः निर्माणया निंतिं प्राधिकरणं 25गू करोड तका बजेट फ्यानातःगु दु। लक्ष्मी पुजा यायेत च्याकूगु मतं न्यना वनाः मि च्यासेंलि सोलुखुम्बुया नेचा सल्यान गाउँपालिका 2 सल्यानय् 6गू लख तका बराबरया क्षति जूगु दु। आइतबाः बहनी लक्ष्मी पुजा याःबलय् च्याकूगु मतं नेचा सल्यान गाउँपालिका 2 या वडा सदस्य रूपा नेवाःया छेँय् च्यानाः क्षति जूगु खः। मि नयाः लक्ष्मी पुजा यायेत तःगु 1गू लख 8 तका ध्यबा, 5 तोला लुँ, 10 तोला वहः, 5 मना धिबा नापं क्वथाय् च्वंगु फुक्क सामान नष्ट जूगु प्रहरीं धाःगु दु। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। इराकय् जुयाच्वंगु सरकार विरोधी लिपांगु आन्दोलनया झ्वलय् सीपिनिगु ल्याः 74म्ह थ्यंगु दु। प्रदर्शनया झ्वलय् जूगु झडपय् लानाः मेपिं 36 सलं मल्याक घाःपाः जूगु अधिकारीतय्सं धाःगु दु। आन्दोलनकारीतय्सं बेरोजगारी, भ्रष्टाचार, सार्वजनिक सेवाया बेथिति लगायतया विरुद्धय् छुं दिं न्ह्यःनिसें प्रदर्शन यानाच्वंगु दु। सीपिं मध्ये आपाः धइथें गोलिं कयाः सीगु खः। प्रदर्शनकारीतय्सं सुरक्षाकर्मीतय्गु केन्द्रीय ज्याकुथि आक्रमणया कुतः याःगु दु। प्रदर्शनया झ्वलय् 90 खालं मल्याक भवन च्याःगु दुसा मेमेगु नं यक्व छेँय् क्षति जूगु अधिकारीतय्सं धाःगु दु। प्रदर्शनकारीतय्सं वर्तमान अवस्था परिवर्तन यायेमाःगु, भ्रष्टाचार नियन्त्रण यायेमाःगु, रोजगारी सृजना यायेमाःगु थज्याःगु माग तःगु दु। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। स्वन्ति नखःया झ्वलय् सोमबार लक्ष्मी पुजा लिसें न्ह्यःनेया तिथि काःपिन्सं म्हपुजा यात। यलया मंगलय् विदेशीतय्त मंकाः म्हपुजा जुल। येँया म्हय्ति म्हय्ति अजिमा द्यःया जात्रा हनाच्वन। देय् तसकं मछिंगु अवस्थाय् दुगुलिं सचेत जुइमाःगु ई वःगु नेपाली कांग्रेसया सभापति शेरबहादुर देउवाया धापू। किजापुजा खुन्हु बालगोपालेश्वर द्यःया मूर्ति पश्चिम ध्वाखाय् तयाः पुजा यायेगु व्यवस्था जुल। व इराकय् सरकार विरोधी आन्दोलनया झ्वलय् सीपिनिगु ल्याः 74म्ह थ्यन। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।